अल्लाह जल्ल जलालू फरमाए ला इकराह फिद्दीन। द दीन बारके पचाबाने जबर और ज्यादती और जुल्म निश्ता। उस दे माना दादा या सड़े दे अगा काफिर दे या सड़े यहूदी दे या सड़े ईसाई दे हिंदू दे सिख दे गरज दा च काफिर दे न द कुरान पाक द दे आयत करीमा मकसद दा शो यो काफिर इंसान बतो पजूर बांधे न मुसलमान है बागबान बा इकराह और जबर न के। मसलन यो काफिर दे यो गसो उनिसी और अगत हुई चे वाया कलिमा गनी वजनम दे दा द शरीयत हुक्म और द शरीयत मकसद न दे दा द कुरान पाक द दे आयत करीमा मकसद न दे। द आयत करीमा मकसद दा दे हिंदू दे द खपल मजहब मुताबिक अगा खपल अमाल कई आगा मुसलमान त द खपल मजहब दावत न वर कई खपल मजहब ने अमल कई पखपलो इबादत खानों की पखपलो कोरनों की न कुरान पाक फरमाई प अगबाने जबर और जोर निश्ता चित अगत ओए चित इस्लाम रवा। दावत जुदा खबर दावत बोर के वर तबलीग बके वरता जमुंगा द दावत और तबलीग दोस्तान बाहर दुनिया तजी और अगीद दावत और तबलीग कार कई दागीद दावत और तबलीग द कार पर नतीजा के अल्हम्दुलिल्लाह ढेर काफिरान मुसलमानान शी नो कुरान पाक दा वही तब हिंदू पर जोर बांधे न मुसलमान है तब सिख पर जोर बांधे न मुसलमान है तब ईसाई पर जोर न मुसलमान है तब यहूदी पर जोर न मुसलमान है। दावत बोर के द अगखदा मनी या न मनी नो ला इकराह फिद्दीन दा माना शुला कि द दिन द इख्तियारोलू और द दिन द कबलोल द पारा पचाबाने जबर और इकराह और जुल्म निश्ता। अव्वले अल्लाह जल्ल जलालू फरमाए क़द तबय्यन अर्रुश्द मिनल ग़य्य। बदी गुमराही और दीनदारी च ददा बिल्कुल खकारा दा कुफर मुखकारा दे इस्लाम मुखकारा दे कुफर मुखकारा दे ईमान मुखकारा दे। क़द तबय्यन अर्रुश्द हिदायत दीनदारी और नेकी और ईमान इस्लाम दाम वाज़ेह दे मिनल ग़य्य द गुमराहैना द बेदीनैना द बदैना द कुफरना अगा जुदा शवे इस्लाम जुदा दे कुफर जुदा दे दिन जुदा दे बेदीनी जुदा दा नेकी जुदा दा बदी जुदा दा हिदायत जुदा दे गुमराही जुदा दा। नो अल्लाह पाक फरमाई च अरकला हक और बातिल मुख्तार शवी दी बदी और नेकी मुख्तार शवे दा दीन और बेदीनी मुख्तार शवे दा इस्लाम और कुफर मुख्तार दे न पचा बाने द जोर कोल जरूरत निश्ता
دا هغه اختیار دی، دا هغه خوښه ده، که هغه په خپله مرضی اسلام قبلی ټیک ده او که نه قبلی هم ټیک ده. یو دا ده. اوس دا خبره چې یو سړی دی او هغه مونځ نه کوي، ته به هغه ته دعوت ورکوې چې مونځ وکړه، یا به ته یو سړي ته وایې چې ږیره ساتل د الله د پیغمبر سنت دی او دا واجب دی، دا عمل وکړه. نو که هغه عمل نه کوي او اسلامي حکومتي او بیا هغه له سزا ورکول غواړي، تعزیر ورکول غواړي، نو ورکولی شي. ولې دی مسلمان دی، که دی مسلمان نه وي ته به چا نه وي چې شا به مونځ وکړه، که دی مسلمان نه وي ته به چا نه وي چې شا به ته اسلام قبول کړه. دی مسلمان دی. او کله چې یو انسان مسلمان شي او دا مسلمان بیا د اسلام پریږدي او د اسلام مخالف بل مذهب اختیار کی، نو زما ورونو دته بیا مرتد ویل کیږي. دا مرتد دی. د باندې جبر شته، په د باندې زور شته. ولې د مخکې یو ځل اسلام قبول کړی دی او د اسلام د قبولولو نه بعد دی کفر اختیاری، نو په د باندې جبر شته، دا مرتد دی. نو چې دا مرتد دی، نو شریعت دا وی، اسلام دا وی، قرآن او حدیث دا وی چې ته به هغه ته 3 ورځې مهلت ورکړي، هغه به قید کی، بند به کی، دا هغه په دماغ کې که د اسلام باره کې څه شکوک او شبهات وي، دا هغه شکوک او شبهاتو ازاله به وکړي، د هغه د پوهولو کوشش به وکړي. که چېرې هغه پوه شو او د کفر نه توبه وکړه، څنګه چې مخکې اسلام قبول کړی و بیا یې اسلام قبول کړ، نو بیا به آزاد کړي. او که چېرې 3 ورځو کې دننه تا د هغه شکونه او شبهې مخکله، هغه دې پویم کو، خو هغه په ضد باندې ټینګ دی او د خپل کفر نه اوړي نه، اسلام ته واپس راځي نه، نو شریعت وایي چې 3 ورځو کې دننه دې د کفر نه اسلام ته را واپس نشو، نو بیا به دې قتلیږي، ځکه دا مرتد دی. نو مرتد ته سزا ورکول شته، هغه باندې جبر او زور شته، ځکه چې اسلام یې مخکې قبول کړی دی.